नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। समृद्ध देय् दय्केगुया न्हापांगु आधार शान्ति सुरक्षा जूगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। चिनिया भावय् छानबिन यायेत अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात सिफारिस यायेत सार्वजनिक लेखा समितिं गठन याःगु उपसमितिया सुझाव। प्रस्तावित काभ्रेया नागिरडाँडा विमानस्थल दय्केगु योजना कमिसनया चक्रं न्ह्यःने वःगु पुलांम्ह प्रधानमन्त्री लिसें नेकपाया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालया दाबी। पत्रकारया क्षमता अभिवृद्धिया लागि पत्रकार पुस्तकालय तथा स्रोत केन्द्र पलिस्था जुइगु। यलय् मल्लकालीन अष्टमातृका गं प्याखं न्ह्यात। व अमेरिकाया फ्लोरिडाय् आःतकया दकलय् शक्तिशाली ग्वःफय् वयाः जनजीवन अस्तव्यस्त। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं समृद्ध देय् दय्केगुया न्हापांगु आधार शान्ति सुरक्षा जूगु धकाः धयादीगु दु। प्रहरी प्रधान कार्यालयं 63 क्वःगु प्रहरी दिवसया लसताय् बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं समृद्ध नेपाल, सुखी नेपालया लक्ष्य पूवंकेत नेपाल प्रहरीं महत्त्वपूर्ण भूमिका म्हितेमाःगु धकाः धयादीगु दु। नेपाल प्रहरीं वइगु दिनय् थप जिम्मेवार व सक्रिय जुयाः न्ह्याः वनेमाःगु धकाः नं धयादीगु खः। वय्कलं राज्यया आन्तरिक सुरक्षाया मेरुदण्डया रूपय् थःपिं स्थापित जुयाः संयुक्त राष्ट्र संघया इनापय् विदेशय् च्वंगु थीथी द्वन्द्वग्रस्त देशय् शान्ति स्थापना यायेगुया निंतिं सञ्चालित मिसनय् उत्कृष्ट प्रदर्शन यानाः नेपाल प्रहरीं अन्तर्राष्ट्रिय स्तरय् समेत राष्ट्रया म्हसीकायात स्थापित यायेत सशक्त भूमिका म्हितादीगु धकाः धयादीगु खः। अथे हे स्थानीय, प्रदेश व संघीय निर्वाचनय् प्रहरीं म्हितूगु भूमिका महत्त्वपूर्ण जूगु धयादिसें प्रधानमन्त्री ओलीं प्रहरीयात थप व्यावसायिक दय्काः न्ह्यःने वनेमाःगु उल्लेख यानादीगु खः। वय्कलं प्रहरीयात व्यावसायिक व सुदृढ संगठन दय्काः विदेश स्थित नेपाःया थीथी दूतावासय् तयेगु जनशक्ति व्यवस्थापनय् सरकार गम्भीर दुगु धकाः धयादीगु खः। नेपाल प्रहरीको प्रणालीगत वृद्धि विकासले कर्मचारीहरूको मनोबल बढ्दछ भन्ने पक्षमा म अटल छु। एउटा उत्साहित प्रहरी बन्न संगठनले ममाथि न्याय गर्छ भन्ने भावना दिन सक्नुपर्छ। म सदा सर्वदा न्यायको हिमायती रहेँ। यसर्थ संगठनको उत्साह वृद्धिमा नेतृत्व तह लाग्नुहोस् भन्ने मेरो संरक्षकको रहन्छ। अथे हे महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालं गृह मन्त्रालयं जारी याःगु 82 बुँदे गृह प्रशासन सुधार योजनायात कार्यान्वयन यायेत वइगु दिनय् नागरिक केन्द्रित ज्याझ्वः न्ह्याकेत प्रहरी प्रधान कार्यालय न्ह्यःने वनाच्वंगु धकाः जानकारी बियादीगु खः। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं ज्याया सिलसिलाय् थ्व दँय् वीरगति प्राप्त याःपिनिगु छेँजःपिन्त दसिपौ लःल्हाःगु खः। अथे हे प्रहरी श्रीमती संघया अध्यक्ष प्रमिला खनालं वीर प्रहरीया छेँजःयात राहत बियादीगु खः। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया सार्वजनिक लेखा समितिं गठन याःगु उपसमितिं चिनिया भावय् छानबिन यायेत अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात सिफारिस यायेत सुझाव ब्यूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु समिति बैठकय् उपसमितिया कजि लेखराज भट्टं अध्ययन प्रतिवेदन लेखा समितिया सभापति भरत शाहयात बिसें उगु सुझाव बियादीगु खः। उपसमितिं सरकारं चिनिं तःगु परिमाणात्मक बन्देजया कोटा खारेज यायेत नं निर्देशन बीमाःगु सुझाव ब्यूगु खः। उपसमिति कजि भट्टं अर्थ मन्त्रालय मार्फत सरकारयात वार्षिक 1 लख मेट्रिक टन जक चिनी आयात याये दइगु व्यवस्था खारेज यायेमाःगु सुझाव ब्यूगु जानकारी बियादिल। इलय् हे तू किसानया भुक्तानी मयाइपिं उद्योगीयात जरिवाना समेत यायेमाःगु सुझाव नं उपसमितिं ब्यूगु दु। बैठकय् छुं छुं समिति दुजःतय्सं चिनिया न्यूनतम भाः किलोया 63 तका तयेमाःगु बारे प्रतिवेदन मौन दुगु धासें आपत्ति प्वंकुसेंलि 63 तका हे तयेमाःगु विषयलय् उपसमितिं सरोकारवालालिसे याःगु सहलहयात नं ठप याःगु खः। उपसमिति कजि भट्टं भाःसिबय् नं थ्व विषयलय् प्रधानमन्त्री नाप सम्बन्धित पक्षलिसे याःगु सहलह महत्त्वपूर्ण जूगुलिं उकियात उल्लेख याःगु जानकारी बियादिल। मन्त्रिपरिषदं स्वदेशी उद्योगयात प्रवर्धन यायेगु धासें वार्षिक 1 लख मेट्रिक टन जक चिनी आयात याये दइगु निर्णय लच्छि न्ह्यः हे याःगु खः। निर्णय नाप बजारय् चिनिया भाः ह्वात्त थाहां वंगु दु। थ्व बारे छानबिन यासें लेखा समितिं उपसमिति गठन याःगु दु। उपसमितिं उपभोग्य वस्तुइ जुयाच्वंगु ठगीया बारे निरन्तर अनुगमन यायेत नं सुझाव ब्यूगु दु। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया उद्योग तथा वाणिज्य व श्रम तथा उपभोक्ता हित समितिं नखःचखःया इलय् सरकारं बजार अनुगमनया ज्यायात प्रभावकारी दय्के मफुगु निष्कर्ष पिकाःगु दु। सिंहदरबारय् च्वंगु समिति बैठकं मोहनी, स्वन्ति व छठ पर्वया इलय् चिनी लगायतया दैनिक उपभोग्य वस्तुया बिक्री वितरणय् हाकुबजा जुयाच्वंगु धासें अनुगमनयात प्रभावकारी दय्के मफुगु निष्कर्ष पिकाःगु खः। बैठकय् दैनिक उपभोग्य वस्तु अःपुगु कथं उपलब्ध याकेत सरकारयात हाकनं निर्देशन नं ब्यूगु दु। अथे हे बैठकं तु किसानया बक्यौता ध्यबा चिनी मिलपाखें उपलब्ध याकेगु यानाः व्यवस्था मिले यायेत नं सरकारयात निर्देशन ब्यूगु दुसा थ्व स्वयां न्ह्यः चिनी आपूर्तिया अवस्था व चिनी उद्योगया उत्पादन क्षमता लगायतया विषयलय् सम्पूर्ण जानकारी उपलब्ध याकेगु नं बैठकं उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु दु। बैठकय् समिति दुजःतय्सं सामान्य अवस्थाय् नं सरकारं मदिक्क अनुगमन याये मफुगुलिं नखःचखःया इलय् अनुगमन यायेत दबाब लाइगु धाःगु खः। समितिइ आमन्त्रित उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालयया अधिकारीतय्सं धाःसा अनुगमनया ज्यायात सरकारं प्रभावकारी ढंगं न्ह्यःने यंकूगु दाबी याःगु खः। सबभन्दा मार पर्व के भने, अब यो सत्य पनि, कर्मचारी, नेता, व्यापारीहरूलाई भाववृद्धिको असर पर्न गयो। नेपालमा सबै ठाउँमा भ्रष्टाचार आक्रान्त छ। त्यो भ्रष्टाचारको थप पैसाले पनि उहाँलाई राहत मिलेको छ। पुलांम्ह प्रधानमन्त्री लिसें नेकपाया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालं प्रस्तावित काभ्रेया नागेडाँडा विमानस्थल दय्केगु योजना कमिसनया चक्करं न्ह्यःने वःगु दाबी यानादीगु दु। बिहिबाः सिंहदरबारय् च्वंगु प्रतिनिधि सभा अन्तर्गत अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समितिं गठन याःगु उपसमिति बैठकय् वय्कलं उगु योजना न्ह्यःने यंके मज्यूगु तर्क तसें नागेडाँडा विमानस्थल दय्केगु योजना बन्द यायेमाः धयादिल। निजगढ विमानस्थल बारे अध्ययन यायेत गठित उपसमितिया कजिया हैसियतय् नवासें नेपालं आन्तरिक विमानस्थल व अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल छगू हे थासय् जुइमाःगु बिचाः तयादिल। गुगुं नं देशं वइपिं यात्रुत अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल येँ क्वहां वयाः पोखरा, विराटनगर, धनगढी थें जाःगु मेगु शहर वनेमाःसा लामीडाँडा वनेमालीगु कथं विकासया योजना दय्केगु कमिसनया चक्कर बाहेक मेगु छुं नं मजूगु वय्कलं धयादिल। थ्वयां न्ह्यः संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री रविन्द्र अधिकारीं त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलपाखें आन्तरिक उडान अलग यायेगु योजना न्ह्यःने हयादीगु खःसा उगु विमानस्थल निर्माणया ज्या सुरु यायेत तत्काल 25 गू करोड तका बजेट नं फ्याःगु खः। उपसमिति बैठकं अन्तर्राष्ट्रिय निजगढ विमानस्थलया स्थलगत अध्ययन यायेगु निर्णय याःगु दु। अध्ययनया लागि कार्तिक 4 गते उपसमितिया टोली निजगढ विमानस्थलया स्थलगत अध्ययनय् वनेत्यंगु दु। यस हिसाबले पनि उपयोग गर्ने थिएन। लुम्बिनीबाट काठमाडौँ मान्छे आउनका लागि त्यो नेपाली सेनां विखण्डनकारी व स्थिरता विरोधी गतिविधिया सूक्ष्म अध्ययन यानाच्वंगु धासें थःपिनिगु भूमिका कथं पलाः न्ह्याकेत तयार दुगु धाःगु दु। सैनिक मुख्यालयं बिहिबाः पत्रकार सम्मेलन यासें प्रधान सेनापति पूर्णचन्द्र थापां संविधानं ब्यूगु अधिकार सिबय् पिने वने मफइगु प्रतिबद्धता प्वंकादिसें नेपाली सेना थःपिनिगु भूमिका व जिम्मेवारीं स्पष्ट दुगु धकाः धयादीगु खः। थ्व विषय राजनीतिकरणय् समाधान जुइमाः धकाः धयादिसें वय्कलं सेनां यायेमाःगु ज्या यायेत तयार दुगु धकाः धयादीगु खः। प्रधान सेनापति थापां भारतय् जूगु बिमस्टेक राष्ट्रिय अभ्यासय् सरकारया धारणा कथं हे ब्वति मदुगु समेत धयादीगु खः। प्रधान सेनापति थापां सेना दुने छुं छुं भ्रष्टाचार जुयाच्वंगु खँयात स्वीकार यानाः थःपिं संगठन दुनेया भ्रष्टाचार चिंकेत समेत लगय् जुयाच्वनागु जानकारी बियादीगु खः। वय्कलं सेनां हस्पिटल, पेट्रोल पम्प लगायतया क्षेत्र सञ्चालन यानाः व्यापार याये मज्यूगु धयादिसें अज्याःगु क्षेत्र नाफामुखी मजुसे नेपाली सेनाया कार्यरत कर्मचारीया कल्याणकारीया निंतिं जक जूगु समेत प्रष्ट यानादीगु खः। पत्रकार सम्मेलनय् नेपाली सेनां यानाच्वंगु गतिविधि व भावी ज्याझ्वःया बारे नं जानकारी बियादीगु खः। नेपाली सेना राष्ट्रिय सेना भएको कारणले गर्दाखेरि नेपालमा विभिन्न के कस्ता किसिमका गतिविधिहरू भइरहेका छन्, त्यसले अल्पकालीन र दीर्घकालीन रूपमा नेपाली सेनालाई भोलि कस्तो किसिमको भूमिका त्यसले निम्त्याउन सक्छ अथवा देशमा कस्तो किसिमको परिस्थिति निर्माण हुन सक्छ भन्ने विषयमा नेपाली सेना चनाखो हुनु पक्कै पनि जरुरी छ। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। पत्रकारया क्षमता अभिवृद्धिया लागि पत्रकार पुस्तकालय तथा स्रोत केन्द्र पलिस्था जुइगु, यलय् मल्लकालीन अष्टमातृका गं प्याखं न्ह्यात व अमेरिकाया फ्लोरिडाय् आःतकया दकलय् शक्तिशाली ग्वःफय् वयाः जनजीवन अस्तव्यस्त। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। गैर आवासीय नेपाली संघया आर्थिक ग्वाहालि व नेपाल लाइब्रेरी फाउन्डेसनया प्राविधिक ग्वाहालिं नेपाल पत्रकार महासंघया पत्रकार पुस्तकालय तथा स्रोत केन्द्रया पलिस्था यायेत्यंगु दु। महासंघय् बिहिबाः ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वःया दथुइ पत्रकार पुस्तकालय तथा स्रोत केन्द्र पलिस्था सम्बन्धी सहमति पत्री ल्हाःचिं तःगु खः। 30गू लख लागतय् दय्कीगु उगु केन्द्रया न्हापांगु चरणय् 15गू लागतया गुंगू वाः ज्या जुइ। विश्वया पत्रकारिताया ज्ञान हासिल यायेगु लागि विद्युतीय पुस्तकालय महत्त्वपूर्ण जूगु महासंघं न्ह्यथंगु दु। ज्याझ्वलय् गैर आवासीय नेपाली संघया नायः भवन भट्टं पत्रकारिता राज्यया महत्त्वपूर्ण अंग जूगु कारणं महासंघलिसे सहकार्य याःगु धयादिल। वय्कलं समृद्ध नेपाःया निंतिं गैर आवासीय संघ जुयाच्वंगु बिचाः तयादिल। र अझै पत्रकार साथीहरूलाई यसलाई अझै यो आफ्नो दक्षतालाई संसारसँग एट्याच गराएर गैर आवासीय नेपाली सङ्घले गर्न सक्ने भनेको त्यो हाम्रो एक्सपर्टिजहरूलाई चाहिँ यहाँ चाहिँ यहाँहरूसँग चाहिँ भित्र्याइदिने काम, त्यो माध्यम बन्नको लागि चाहिँ त्यो सिम्बोलिक रूपमा हामीले यसलाई यो लाइब्रेरीलाई लिएका छौँ। अथे हे महासंघया नायः गोविन्द आचार्यं महासंघय् दय्कीगु पत्रकार पुस्तकालय तथा स्रोत केन्द्रं पत्रकारया क्षमता अभिवृद्धिइ महत्त्वपूर्ण भूमिका म्हितीगु बिचाः तयाः ग्वाहालिया निंतिं गैर आवासीय नेपाली संघयात सुभाय् बियादीगु खः। नेपाल लाइब्रेरी फाउन्डेसनया नायः कपिल देव थापां थःपिन्सं क्यानाडाय् सय्कागु आधुनिक पुस्तकालय सम्बन्धी सीपयात नेपाःया थीथी सामुदायिक संघ संस्थाय् ग्वाहालि यानाच्वनागु धयादिल। पुस्तकालय क्षेत्रय् क्रियाशील इन्जिनियर रमेश मैनालीं महासंघय् स्थापना जुइगु पुस्तकालय न्हापां स्वयाः आधुनिक जुइ धकाः धयादीगु खः। नेपाःमितय्गु तःधंगु नखः मोहनीया निन्हुया न्हि बिहिबाः दुर्गा भगवतीया थीथी गुंगू रूप मध्ये ब्रह्मचारिणीया पुजा यानाः हंगु दु। कौलाथ्व पारुनिसें कतिपुन्हि तक दुर्गा भवानीया पुजा आराधना यानाः मोहनी नखः हनीगु खः। असत्ययात सत्य व दानव शक्तियात बुकाः दैवी शक्तिया विजयया रूपय् हनीगु मोहनी नखः गुन्हु तक थीथी शक्तिपीठय् पुजा यानाः माता दुर्गा भगवतीया स्तोत्र पाठ यायेगु याइ। स्वनिगःया तलेजु देगः, गुह्येश्वरी, दक्षिणकाली, कालिकास्थान, मैतीदेवी, इन्द्रायणी, विजेश्वरी, शोभा भगवती, नक्साल भगवती व भद्रकाली भक्तजनत म्वः म्वः जूगु दु। स्वनिगः पिने दाङया अम्बिकेश्वरी, सप्तरीया छिन्नमस्ता, धरानया दन्तकाली, स्याङ्जाया आलमदेवी, गरौंकालिका, पोखराया विन्ध्यवासिनी, डोटीया शैलेश्वरी, बागलुङया बागलुङ कालिका, गोर्खाया गोरखकाली, मकवानपुरया चुरियामाई लगायतया देगलय् नं भक्तजनत म्वः म्वः जूगु दु। यलय् मल्लकालीन अष्टमातृका गं प्याखं न्ह्याःगु दु। मंगलबार चच्छि नासःद्यः पुजा यानाः बुधबार सुथय् न्याखा चुकं गं प्याखं पिहां वःगु खः। सुथय् ख्वाःपाः मपुसे द्यःत प्याखं हुयाः न्याधः, नाय्‌लुखु, क्वबाहा, धालाय्‌चा, खाःछेँ, थ्याका जुसें नकबहि थ्यंकाः सुथय् प्याखं क्वचाय्‌कूगु खःसा बुधबार बहनीनिसें मोहनी ज्वःछि न्हिं न्हिं नकबहिली द्यःपिं मुंकाः प्याखं हुइकाः यल लाय्‌कुलिइ यंकीगु चलन दु। उकथं यंकीबलय् यल लाय्‌कूया मू चुकय् न्यान्हु काति दबुलिइ न्यान्हु यानाः 10न्हु व 11न्हु खुन्हु ग्वसाः त्वाः नकबहिली प्याखं हुइकीसा फुलपाति खुन्हु न्हिनय् प्यघौ तक प्याखं क्यनी। अष्टमातृका गं प्याखनय् 13म्ह द्यःत दुथ्याः। सिंगिनी, भैरव, गनेद्यः, कुमार, ब्रह्मायणी, माहेश्वरी, कुमारी, वैष्णवी, बाराही, इन्द्रायणी, चामुण्डा काली, महालक्ष्मी व ब्याघिनी दुथ्याः। न्हिं न्हिं बहनी द्यःपिं नकबहिली झ्वःलाक तयाः पुजा फय्‌की। 300 दँ मल्याक न्ह्यः जुजु श्रीनिवास मल्लं मू चुकय् अष्टमातृका गं प्याखं हुयाच्वंगु म्हगसय् खंसेंलि गं प्याखं क्यनेगु सुरु याःगु खः। होचः पुड्का व्यक्तिपिन्सं सरकारं आर्थिक ग्वाहालि मब्यूगु धासें कुँखिनादीगु दु। नेपाल होचः पुड्का संघं बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः वंगु दँय् राज्यं बीगु धाःगु आर्थिक ग्वाहालि आः दिकूगु धकाः कुँखिनादीगु खः। संघं अपाङ्गता, स्वरोजगारी, रोजगारी आदिया तालिमय् नं सरकारं ग्वाहालि यायेमाःगु माग याःगु खः। पत्रकार सम्मेलनय् संघं वइगु फागुन 20 व 21 गते येँ होचः पुड्का व्यक्तिपिनिगु राष्ट्रिय सम्मेलन यायेगु जानकारी नं ब्यूगु खः। सम्मेलनया झ्वलय् स्वंगू हे तहया सरकारयात सुझाव बीगु, अपाङ्गता अधिकार, शिक्षा, स्वास्थ्य तथा सरकारपाखें वइगु सेवा सुविधाया बारे अभिमुखीकरण यायेगु धकाः तकं सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। अथे हे सम्मेलन मार्फत आन्तरिक लिसें बाह्य पर्यटक वृद्धि यानाः आर्थिक विकासय् ग्वाहालि यायेगु, होचः पुड्का जूपिं व्यक्तिपिनिगु न्ह्यसःत राष्ट्रिय बहसय् तयेगु लगायतया विषयलय् सहलह जुइगु संघया पुलांम्ह नायः विष्णुलाल गुरुङं जानकारी बियादीगु खः। नेपाल होचः पुड्का संघं वंगु 15 दँनिसें होचः पुड्का व्यक्तिपिनिगु हक हित व सहज जीवनयापन लिसें अधिकारया निंतिं सः तया वयाच्वंगु खः। सरकारले वार्षिक 2 लाख, 3 लाख दिँदै आइरहेको थियो, तर त्यो पनि अलिक कट्टी गरेको छ। सायद हाम्रो यो पावर नपुगेको होला, किनकि नेपालमा के छ भने राजनीतिक पहुँच, शक्ति नभइकन केही पनि गर्न सक्दैन। लुँखुसी टोल संघया युवा कवःया ग्वसालय् बुधबाः फुटसल धेंधेंबल्लाः कासा जूगु दु। ज्यापु समाज अन्तर्गत 42गू दुजः त्वाः मध्ये 22गू त्वालं थुगु कासाय् ब्वति काःगु खः। बिहिबाः जूगु थुगु कासाया फाइनल कासा यलया सानेपाय् जूगु खः। फाइनलय् थ्यंगु त्वाः मध्ये दुपा, च्यासः, चाबहाः, पूर्णचण्डीया दथुइ सेमिफाइनल व क्वार्टर फाइनल कासा म्हितूगु खः। फाइनल कासाय् न्हाप पूर्णचण्डी, ल्यू च्यासः व लियांल्यू दुपा व प्यंगूगु थासय् चाबहाः लाःगु दु। त्याःपिन्त छसिकथं 1 लख, 5000, 3000 व 2000 तक ध्यबाया सिरपाः नं लःल्हाःगु खः। उगु फुटबल कासाया समापन समारोह लुँखुसी टोल संघ युवा कवःया कजि राजु महर्जनया सभानायःसुइ न्ह्याःगु खःसा मू पाहां कथं यल क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभासद भाजु कृष्णलाल महर्जन झायादीगु खः। अथे हे विशेष पाहां कथं यल महानगरपालिका 17 नम्बर वडा अध्यक्ष विनोद महर्जन व पाहां कथं लुँखुसी टोल संघया नायः भाजु ज्ञानबहादुर महर्जन झायादीगु खः। मू पाहां भाजु कृष्णलाल महर्जनं त्याःपिन्त दसिपौलिसें नगद सिरपाः व सिल्ड नं लःल्हानादीगु खः। यल महानगरपालिकाया ग्वसालय् बुधबाः यल महानगरपालिकाया प्राङ्गणय् छगू ज्याझ्वःया दथुइ K1 kick boxing कासामि मोहन महर्जन ड्रागनयात सम्मान याःगु दु। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन मू पाहां जुयादीगु ज्याझ्वलय् यल वडा नम्बर 27 या वडा अध्यक्ष बाबुराजा महर्जन सभानायः जुयादीगु खः। अथे हे विशेष पाहां कथं यल महानगरपालिकाया उपमेयर गीता सत्याल, यल ज्यापु समाजया नायः चन्द्र महर्जन, वडा नम्बर 26 या वडा अध्यक्ष सुरेश महर्जन, नेपाल ओलम्पिक कमिटीया अध्यक्ष जीवनराम श्रेष्ठ, राष्ट्रिय खेलकुद परिषदया सदस्य सचिव केशव कुमार बिष्ट लगायत पाहांपिनिगु ब्वति दुगु खःसा जापानी बक्सिङ गुरु रियुजी मुक्राखामी व पासा निशियामा नं पाहां कथं झायादीगु खः। ज्याझ्वलय् बक्सिङ कासामि मोहन महर्जन ड्रागनयात मू पाहां लिसें यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं सम्मानपत्र लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् सभानायः वडा नम्बर 27 या वडा अध्यक्ष बाबुराजा महर्जनं सुभाय् न्वचु बियादीगु खः। मोहन महर्जन सन् 2000य् जापान झायाः सन् 2006 निसें K1 kick बक्सिङय् मदिक्क ब्वति कयाच्वनादीगु खः। सन् 2017य् हलिमय् नां जाःगु K1 kick boxing कासाय् ल्यू लाकाः नेपाःया नां हलिमय् तयादीगु खः। वय्कः 29 दँ दुबलय् निसें किक बक्सिङ म्हितादीगु खःसा थौंकन्हय् 41 दँया उमेरय् तक नं निरन्तरता बियाच्वनादीगु दु। मेरै महानगरभित्रको एउटा होनहार व्यक्तित्व मोहन महर्जन ड्रागन र उहाँको श्रद्धेय गुरुलाई महानगरपालिकाको यस प्राङ्गणमा स्वागत गर्न पाउँदा, उहाँहरूलाई बधाई ज्ञापन गर्न पाउँदा म मेरो अन्तस्करणदेखि नै ज्यादै प्रफुल्लित छु, ज्यादै खुसी छु, ज्यादै हर्षित छु। नेपाल सम्बत 1139 को पनि म शुभकामना दिन चाहन्छु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकाया फ्लोरिडाय् आःतकया दकलय् शक्तिशाली ग्वःफय् वःगु दु। माइकल नां बियातःगु ग्वःफसं सिमा क्वदलाः फ्लोरिडाय् छम्ह सीगु दु। ग्वःफसं यानाः उत्तर पश्चिमी क्षेत्रय् समुद्र किनार व लिक्क च्वंगु बस्ती तःधंगु बाढी वःगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। व ग्वःफय् अलाबामा व जर्जिया तक थ्यनीबलय् तक नं शक्तिशाली हे जुइगु अनुमान यानातःगु दु। थ्व ग्वःफय् सम्भवतः 100 दँ थुकिया हे शक्तिशाली जूगु फ्लोरिडाया गभर्नर रिक स्कटं धयादिल। ग्वःफसं यानाः फ्लोरिडाया जनजीवन अस्तव्यस्त जूगु दु। Panama City Beach, the winds ripping the roof right off this building. And this one too, the roof lifting up and tearing off, slamming to the ground. This region had never endured a Category 4 hurricane before. Yes, it's a Category 4 hurricane. We were on the air right as the outer eye wall approached us. This hurricane is about to make landfall. नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। समृद्ध देय् दय्केगुया न्हापांगु आधार शान्ति सुरक्षा जूगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। चिनियाँ भावय् छानबिन यायेत अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात सिफारिस यायेत सार्वजनिक लेखा समितिं गठन याःगु उपसमितिया सुझाव। प्रस्तावित काभ्रेया नागिरडाँडा विमानस्थल दय्केगु योजना कमिसनया चक्रं न्ह्यःने वःगु पुलांम्ह प्रधानमन्त्री लिसें नेकपाया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालया दाबी। पत्रकारया क्षमता अभिवृद्धिया लागि पत्रकार पुस्तकालय तथा स्रोत केन्द्र पलिस्था जुइगु। यलय् मल्लकालीन अष्टमातृका गं प्याखं न्ह्यात। व अमेरिकाया फ्लोरिडाय् आःतकया दकलय् शक्तिशाली ग्वःफय् वयाः जनजीवन अस्तव्यस्त। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।